त जतेक झन लइका मन ह चिप्स खात हो या माँ बाप मन अपन लइका मन ला चिप्स के पैकेट ले लेके देवत हो, त ये खबर आप मन बर हे। काबर कि इही चिप्स के पैकेट के सेती एक झन लइका के आँखी ह फूट गे हे। मतलब ये चिप्स के पैकेट अतना खतरनाक हो सकथे कि कोई अंदाजा भी नहीं लगा सकत रहिस। आप मन ला बता देथन कि एक झन 8 साल के लइका ट्यूशन पढ़े बर घर ले निकले रहिस हे अउ लहुटत बेर एक ठन दुकान से एक ठन चिप्स ले पड़िस हे अउ घर जाके ओकर माँ ह रंधनी खोनी म खाना बनात रहिस हे, उही बीच गैस ला चालू करके बाहर निकल गिस अउ लइका ह उही मेर चिप्स के पैकेट ला खोल दिस त धड़ाम ले ब्लास्ट हो गे, जानो मानो कोनो बम फोड़ दे अइसन टाइप के। अउ ये धमाका अतना खतरनाक रहिस हे कि लइका के आँखी के पुतली ह बाहर आ गे। ये पूरा मामला ओडिशा ले आगू आए हे, जिहां एक चिप्स के पैकेट के कारण 8 साल के मासूम के आँखी ह नष्ट हो गे। त देखत हव संगवारी हो, एक चिप्स के पैकेट से आदमी भी एक सुरक्षित नहीं है। त सावधान और सुरक्षित रहो। और फिलहाल ये पूरा मामला में आप मन के का राय हे, तेला कमेंट में विचार रखो।